आधुनिक म्यूजिक प्रेजेंट। दिया तू ससुरा में गईलू पवते भतार तू कोना वो न गईलू ओकते दिया तू ससुरा में गईलू पवते भतार तू कोना वो न गईलू रहे लागता पगलाइल रहे तुहरा के मार मलस लागता खपुआइल रहे तुहारे याद जब आवेला घर में रोई बिताइले आ कबो जे तबीयत होला खराब केहू से कुछ ना बताइले तुहारे याद जब आवेला घर में रोई बिताइले आ कबो जे तबीयत होला खराब केहू से कुछ ना बताइले याद में सुनाए रानी आज सनोज पगलैले हो राइटर मुकेश पर